राधा लाबे ना? हाँ बाबू। ले आ। बने बने सगा? हाँ, बढ़िया हे। अच्छा, अच्छा। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। खुशी रह नोनी, खुशी रह। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। नोनी बड़ 16 आना हे भाई। हमर घर बाबू को बढ़िया भाभी। ता सगा? ए दे सगा, ए मोर बड़े बेटी चमेली ए, हाँ। वो छोटे नोनी राधा ए। अच्छा हे। अच्छा, ए टूरी के नाम राधा हे। काय कहे रे? का धा धा कथस रे? नाही, कुछु नहीं काका। अब सोचत रहेंव सगा। कइसे? कहूँ बने असन एक आध कनी छोटे मोटे नौकरी वाले हो जातिस सगा, त मैं बिहाव ल करिच देतेंव अइसे कहिके रे भाई। वाह, का छोटे मोटे नौकरी के बात करथो सगा? ले जाओ। हमर बेटा विदेश में रथे, विदेश में। अच्छा, विदेश में रथे? हाँ। हाँ। अरे किशन, ओ बता तो बेटा, कहाँ कहाँ पढ़थे रे? अच्छा, ओला के? हाँ। ओला के? ओला के हे काका? हाँ। ओहा एमएससी, बीएससी अउ का का बड़ अकन सी ला पढ़थे। उसने पढ़थे सगा। हाँ, हाँ। अउ काम में चढ़ के काम उतरथे रे। ओहा काका, ओहा प्लेन में से चढ़थे अउ गोवा में उतर जाथे। हाँ, उसने गोवा में चढ़ के प्लेन में उतरथे सगा हमर बेटा हा। अच्छा, विदेश में रथे? हाँ। गोवा में चढ़ के प्लेन में उतरथे? हाँ, हाँ, हाँ। वइसन नोहे सगा, प्लेन में चढ़ के गोवा में उतरथे। हाँ, है नहीं? उसने चढ़ भाई, हमन तो जानन नहीं। अच्छा, अच्छा, हाँ। तब इही नोनी मन सगा। हाँ। अब आपके विचार ला बताओ रे भाई। हमर विचार तो एकदम पक्का हे सगा। हाँ। आप मन के इजाजत होतिस त बिहाव ल घलक फिक्स कर देतेन। अब बात अइसे हे सगा, आप मन नोनी ला पसंद करे हो रे भाई, बढ़िया के बात हे। लेकिन मैं सोचत रहेंव सगा, एक घांव कहूँ बाबू हा आ जातिस रे भाई, अउ नोनी ला आमने सामने देख लेतिस, मन पसंद कर लेतिन, त महूँ कहूँ बात ला देतेंव सगा। देख सगा, हमर सियान मन तय करे हे रे भाई। हाँ। जो एक बार जइसे हमर घर के रीति नीति चलत आथे सगा, हाँ। जो एक बार तय होथे, वो एकदम माने ल पड़थे। अउ मैं जबान देथों सगा कि, हाँ, अइसे कोई गलती नहीं होय हमर तरफ से। हाँ, हाँ, वो सब बात ठीक हे सगा। हाँ। फेर बस उही मन ह डर्रात रहिस सगा। फेर अतेक आप जबान देथो, त ले रे भाई, महूँ अपन बेटी ला हार गेंव रे भाई। हाँ, हाँ, ले ठीक हे सगा। तब तिथि ला विचार के बताओ सगा, तुम्हर लइका विदेश में रथे। ता देख सगा, हाँ। समय घला ज्यादा दिन के नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। ता हमन पंद्रही बुधवार के बारात लेके आबो, बनही? पंद्रही बुधवार, हाँ, वहू भी ठीक हे सगा, काबर आजकल दिनों दिन महंगाई घलोक बढ़त हे। हाँ। जतका जल्दी हो जाए बिहाव हा निपट जाए। सही कहाथो सगा। हाँ। ले, ठीक हे। त पंद्रही बुधवार के बारात लेके आबो सगा। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। त ले सगा, हमला विदा देव भाई। ठीक हे, ठीक हे। अउ बिहाव के तैयारी घला करे लागही। ले जोहार ले। ठीक सगा, जोहार, जोहार, जोहार। अरे किशन, चल बेटा, पाँव पैलगी कर ले जाबो ना। ले, ठीक हे सगा फिर। हाँ, हाँ, हाँ। चल बेटा, जाबो। हाँ काका, चल। ले चल काका। ये दे गा, बड़ा हरिक लागिस रे भाई, जवान नोनी रहिस हे, सगा आगे, अउ सगा हा एके घांव पसंद कर लिस। बड़ा हलकरहा होगे, अउ उत्ता धुरा बिहाव ल बढ़ा घलोक डारेंव, मैं डोकरी ल पूछे घलोक नइ हों। कहाँ गे ते? ए, चमेली के दाई, अब ओ चमेली के दाई। कहाँ वो? मन ह कुलबुलात हे बताए बर। कहाँ जाए वो? ए, चमेली के दाई, भगवान बचाए गा। काय? ये। कान नाक झंझनाए हे तोर मारे तो। धीरे नी गोठिया सकस। काय? अरे, हमर नोनी ला देखे बर सगा रहिन हे। नोनी ला देखे सगा रहिस? हव। चमेली ला ओ। चमेली ला? हव। त कहाँ के, कइसे, कोन ए, काय? वो सगा बतात रहिस हे, लइका ह विदेश में पढ़थे। विदेश में पढ़थे मतलब बनेच होही। हव दई। अउ सगा वो कहत रहिस कि वो लइका ह प्लेन में चढ़ के गोवा में उतरथे, अइसे किहिस। वहाँ प्लेन में चढ़ के सीधा गोवा में उतरथे, हव। अरे दादा रे। त मोला बने बने लागिस रे भाई, त मैं बिहाव तय कर डरे हूँ। बने होही जी, वहाँ प्लेन में चढ़थे किथस, वहाँ गोवा में उतरथे, त बनेच होही। हाँ, बनेच होही। त बने करे हूँ का? बने त करेस लगथे भाई, बने। अउ तोरो विचार ला बता भाई, अभी समय हे। त वो दे बने बता डरे, अब मैं का कहंव? हाँ, ठीक हे ना। एक भाखा पूछे रहिते तब बने बता। ते घर में रहते तब तो, तोला तो मीटिंग से फुर्सत नहीं हे ना। अई, ते काबर हमर मीटिंग जब से रमन सिंह हे ना, वो महिला कमांडो बनाए हे, सिसरी धरा दे, बस पी, पी, पी घूमत हे। अभी हमर घर अध्यक्ष बने, साले हम घर के बर्तन ला हम मांजत हन, घर ला बाहरी हम बारत हन। के दिन बाहरे हस अउ के दिन मांजे हस? अरे रोज के बाहरथस, ते मीटिंग में जा रहे, काल जानबे, ये दे अभी सगा आ गे। त का मैं दिन अउ रात मीटिंग में रहे रहिथंव? अरे, ते झगड़ा वगड़ा मत कर भाई, अब बिहाव माड़ गे लइका मन के, वो आगू ल सोच का करना हे तेला। वो तेजू कहाँ हे टूरा? ओ तेजू ल कहिथस, यहा खावत हे अउ सुतत हे। हाँ, त ये तोरे नतीजा हे, तोरे नतीजा हे, तोरे नतीजा। वो लइका ल चढ़ा के रखे हस मुड़ी में। मोर एके झन के नतीजा हे। अरे, वइसन नहीं कहंव गा। ये लइका जो चढ़े हे ना मुड़ी में, ओला कहत हंव मैं। काकर मुड़ी में चढ़े हे? तिही मुड़ी में चढ़ा के रखे, अतिक बेर सुते हे, मंझन हुआ, बेरा ढरत हे, टूरा सुते हे, सुते होही, काच करही वो। ओ टूरा हा, एती तेती ओ डग्गू टूरा सन घूमथे, तेकर सेती बिगड़त हे। साले कहीं गांजा वांजा त नहीं पिए हो? गांजा नहीं पिए दई, अलकरहा गोठियाथस। मोला तो असन लागथे, कुरिया में एक दिन खुसरे हंव साले, गांजा गांजा महकत रहे मोला। ओ गांजा वांजा नो हे, ओ तोर बीड़ी हे। मोर बीड़ी। बड़ा फदित्ता हे गा। अरे एक दिन मीटिंग में गे रहेंव, बीड़ी ल कान में खोंचे रहेंव, कुरिया में मढ़ा दे रहेंव, ओ टूरा पी दिस होही, त मोर बीड़ी कहत हे। कहाँ हे टूरा, बोला ओला। तेजू, रे तेजू। तोर से काला सुनही ओ हा। ले तिही चिल्ला। अरे तेज रे! एक घाव चिल्ला। अरे तेजू! अरे टूरा! कोन जनी टूरा? ये दे आवत, आवत, देखत हस, देखत हस ना? अरे टूरा! कहाँ गो? चिल्लावत हे फालतू। चिल्लावत। तेल नहीं देना, देना। अरे बाबू, बेरा ढरत हे, अतिक बेर ले सुते हस ते हा, घर में का होथे, का नहीं होथे, थोरको संदेश नहीं हे तोला। अभी नोनी ल देखे बर सगा आ रहिन हे, चमेली ला, अउ बिहाव ल हम पक्का कर डरे। त मोला उठातेव का गा? या, त सगा ल तोर कर भेज देतेंव, जा ओकरे से बात कर कहिके। भेज नहीं देते, खटिया करा एक लात देते पूरा। देख बेटा तेजू, घर में जवान लइका के रहना ठीक नहीं हे बेटा, बर बिहाव के लइक होगे, त सगा बने बने आइस रे बेटा, त कर देन, का गलत करेन? त हाँ, मोला पूछना उछना नहीं हे। भाई, ये होइस मैं तो बड़े भाई ना ओकर। ले ना भाई, तोरो दिन वादा रही एक दिन। त तेजू, सब कुछ होगे हे बेटा, अब तोर संगवारी मन बोल देबे, बर बिहाव में सब झन आही, बाजा गाजा कइसे कइसे करना हे, कइसे करना हे बाजा ला, कहाँ ले बाजा लगाबो? ओला नहीं लगान, डीजे पार नहीं बाजे ना। कूदथे भर, पिचरिंग पिचरिंग एती ओती भर कूदा फलाओ। बने असन वो ढोल, वो तुड़बुड़ी वाला लगाओ। हाँ, अगा मोर दोस्त मन अब्बड़ बजाथे, मस्त बजाथे ने। एहे वाला ल कहिथस का रे, वो गाड़ी वाला ला? हाँ, हाँ, उचक मन अच्छा बजाथे वो। हाँ। हाँ, बने कहा, बने कहा, ओकर बाबू मन हमर बिहाव म बजाए गा, हमर करन ना दे। ले, बनिस रे भाई, बनिस। त बेटा तेजू, ते जाबे ना? अउ ते जाबे ओ नीलू करा, हमर बहिनी, तोर बुआ करा रे, नीलू करा। मैं नहीं जात रहूंगा। काबर रे? साली ज्यादा डेंगी मारत, चश्मा लगा रही बड़े बड़े, अउ हाथ डेंगी मारत हे से। अरे बेटा, वो बड़े घर के बहू हे रे, बड़े घर जा हे, हमन गरीब हन ते गरीब हन बेटा, हमर बहिनी बने घर जा हे ना, हे नी? अब उकर रीति रिवाज रे भाई, ओमन कइसनो रहे, लेकिन हमर काम हे बेटा, ओला नेवता देना हे अउ तोला लेवा के लानना हे, ठीक हे? ठीक हे ना? लेगा तो हाँ, ठीक हे। चल दे बेटा, अभी रेंग दे बिना खाए कर बहिनी लाय ला। रेंग रे, रेंग। अउ सुन बेटा, तोर छोटे ममा ला तो भूल के मत बलाबे साले ला, भूल के मत बलाबे। तोर छोटे ममा नहीं आइस ना, तो नीलेश्वरी तोर फूफू नहीं आना चाहिए। अरे वो आल पड़ही ओला, लेकिन तोर छोटे ममा नहीं आना चाहिए। साले जब भी आथे पूरा चुप रहूंगा। खाली किरीर कार, किरीर कार मच्छी बाजार गया। रात दिन तुंहर तो लड़ाई झगड़ा। चुप रे टूरा। देख बेटा, एक बार आ रहिस साले ह, पूरा गांव भर ला दंदोर के गे हे। वो तरिया पार में सुते रहा पी खा के। मोर भांटो, मोर भांटो, मोर भांटो कहत हे। त काकर भांटो कही? अरे, ओकरे भांटो मन गा, त साले कहीं मुड़ी में चढ़ जाही। तरिया पार में सुते रहा पी खा के। तोर घर में नहीं सुतिस। वो नहीं आना चाहिए गा, वो छोटे टूरा आना नहीं चाहिए बस। अब तो चुप्पे रहो गा। यहाँ सुनत हे पड़ोसी मन बने कही। चल, चल बेटा, चल, ले चल। अउ नीलू कर जाबे ना, नीलू लेवा के लाबे बेटा। उही डहन तोर छोटे मामा घर चल देबे रे। अरे टूरा। चल, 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 चल। बर बिहाव के तैयारी कर, चलो। चल रे, लोटा ल धर बेटा। ते धर ना। नहीं। नहीं, नहीं, ते धर। त कहाँ आ गे रे फेर रे? बांधा भैया। काका, हमन बिहान आबो।